وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته وذرياته وأحبائه أجمعين. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كلامه الكريم: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين، ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. قال الله تعالى في شان حبيبه الكريم في مقام آخر: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا مولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه. سلموا يا قوم بل صلوا على صدر الأمين مصطفى ما جاء إلا رحمة للعالمين. درود شریف بلند آواز. اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه. اللہ تعالی جل جلالہ ومن والہ جے پاک کلام ماں ایک آیت کریمہ اواں بزرگن دے آڈو موں تلاوت کئی آ، جن جو ترجمو ہی آہے اللہ تعالیٰ ارشاد فرمائے تو: اے ایمان وارو اللہ تعالیٰ کھان ڈجو ऐं सचन बाननि सां। हिन आयत करीमा मां अल्लाह ताला जे नेक ऐं साले ऐं सचन बाननि सां गॾु हुजण जो हुकुम क़ुरान मजीद मां मिले थो। गोया अल्लाह ताला जल जलालु अमन वालू पंहिंजे बंदनि जे मथां इहा ॻाल्हि लाज़िम कई आहे त मुंहिंजा बाना नेकनि जी सोहबत अख़्तियार कनि। इन जे करे त सोहबत खे वॾो असर हूंदो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा किराम जो मक़ाम ऐं मर्तबो बि सोहबत जे करे ई बुलंद आहे। सहाबा किराम खे सहाबी सोहबत जे करे चयो वियो आहे, ऐं जेको सहाबा किराम खे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सोहबत मां फैज़ मिलियो सो कंहिं ॿी ॻाल्हि इबादत, रियाज़त, ज़ुहद, तक़वा ऐं परहेज़गारी मां एतिरो कोन मिलियो जेतिरो सोहबत मां। इन जे करे अल्लाह ताला जल जलालु अमन वालू पंहिंजनि बाननि खे इरशाद फरमायो आहे: ऐं ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं अल्लाह जे सचनि बाननि सां गॾु। असांजे इस्लाम जी तारीख़ असांखे ॿुधाए थी त जन भी माण्हुनि अल्लाह जे बाननि सां सोहबत अख़्तियार कई आहे उहे नेक बि थिया, ज़ाहिद बि थिया, मुत्तक़ी परहेज़गार बि थिया, पर ख़ुसूसन उन्हनि ते सोहबत इहो असर कयो जो उहे वरी गुमराह। पर इहे बि तारीख़ में वाक़िआ असांखे मिलनि था, जन मां इहो बि साबित आहे त जन माण्हुनि पंहिंजे मुंहुं ज़ुहद ऐं तक़वा ऐं परहेज़गारी बग़ैर कंहिं सोहबत जे अख़्तियार कई, अगरचे उन्हनि खे अल्लाह ताला जे फज़लो करम सां ज़ुहद, तक़वा, परहेज़गारी नसीब थिया, पर आख़िर में उहे कंहिं न कंहिं चकर में अची गुमराह थी विया। अल्लाह ताला जे नेकनि बाननि जे सोहबत जो इहो असर हूंदो आहे, उनखे ज़ुहद तक़वा त मिलंदो आहे, पर आईंदा ज़माने में हू गुमराही खां बची पवंदा आहिनि, कंहिं बि तरह हू गुमराह न थींदा आहिनि। छो त सोहबत इंसान खे हर तरह सां पाक ऐं मुनज़्ज़ह करे छॾींदी आहे, हुन में कंहिं क़िस्म जे को गुमराही जो शक शाइबो न हूंदो आहे। इन जे करे अल्लाह ताला जल जलालु अमन वालू इरशाद फरमायो: या अय्युहल्लज़ीना आमनु इत्तक़ुल्लाह वकूनू मअस्सादिक़ीन। सोहबत जा तमाम घणा वाक़िआ आहिनि जंहिं सोहबत पंहिंजे सोहबतुनि ते रंग लॻायो आहे। अॼु मां अवां जे साम्हूं अॼोकी हिन महफ़िल में सोहबत जो हिकिड़ो अजीब ग़रीब इस्लाम जे तारीख़ जो वाक़िओ पेश करणु चाहियां थो, जेको हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि जे ज़ात बाबरकात सां उहो वाक़िओ ताल्लुक़ रखे। हिन खां अॻु में मूं इहो वाक़िओ कंहिं ॿी महफ़िल में ज़िक्र कयो आहे, लेकिन उहो मामिलो ऐं वाक़िओ चूंकि अधूरो हो, दोस्तनि जे इसरार ते त इन खे मुकमिल तरह बयानु कयो वञे, अॼोकी महफ़िल में मां इरादो कयो आहे अल्लाह ताला ते भरोसो रखी त मां तव्हांजे ख़िदमत में उहो मुकमिल वाक़िओ बयानु कयां ऐं सोहबत जे असर जो तव्हांजे आॾो
मां हिकिड़ो मिसाल पेश कयां त ॾिसो अल्लाह ताला जे बाननि जी सोबत छा असर कंदी आहे। सभ खां पहिरियां हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि जो मुख़्तसर तारुफ़, उन खां बाद वाक़ियो दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि खे आम तरह सां माण्हू बुस्तामी चवंदा हुआ, लेकिन इहो लफ़्ज़ ग़लति आहे। असल लफ़्ज़ आहे बिस्तामी। बिस्ताम हिकिड़ो शहर हो, उन जे तरफ़ हज़रत साईं जी निस्बत आहे ऐं अबू यज़ीद हुननि जो कुनियो आहे। नालो संदन तैफूर आहे। संदन वालिद जो नालो ईसा हो ऐं संदन ॾाॾे जो नालो सरोशान हो। संदन ॾाॾो सरोशान शुरू में मजूसी हो ऐं उहो बाद में वरी मुस्लमान थियो हो। हज़रत तैफूर बिन ईसा यानी हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि जा ॿ भाउर हज़रत अली ऐं हज़रत आदम, उहे बि वॾा आबिद ऐं ज़ाहिद नेक बाना अल्लाह जा थी गुज़रिया आहिनि। संदसि ॾाॾो जॾहिं मुस्लमान थियो हो त अल्लामा ज़हबी सियर आलाम नुबला में लिखियो आहे त संदसि ॾाॾे सरोशान हज़रत इमाम जाफ़र सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु सां मुलाक़ात कई हुई ऐं उन्हनि खां नबी पाक अलैहिस्सलाम जूं हदीसूं बि रिवायत। बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि जे लाइ इहो मशहूर आहे, अल्लामा ज़हबी लिखियो आहे, हिकिड़े माण्हू हुनखे चयो त क़िबला असां ॿुधो आहे त तव्हां हवा में उॾंदा आहियो। हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि जवाब ॾिनो, अय्यु अजूबतुन फी हाज़ा व हाज़ा तैरुन याकुलुल मैतत यमुरु फिल हवा। पाण फरमाई आहे कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे जेकॾहिं मां हवा में उॾयुसि त को कमाल नाहे। ही पखी जेके हराम खाईंदा आहिनि, हराम खाइण जे बावजूद बि उॾरंदा आहिनि, पोइ के वलीअ थोरा थी विया। इहा संदन कसर नफ़्सी हुई ऐं संदन इहो सबक़ हो त ज़ाहिरी करामात ऐं उॾरण जे मथां को भरवसो न करे। असल में अल करामत फ़ौक़ल इस्तिक़ामत, अल इस्तिक़ामत फ़ौक़ल करामत संदन मक़ूलो आहे त माण्हू करामत न ॾेखारे बल्कि शरीयत मुहम्मदी अला साहिब सलात वसलाम जे मथां सही नमूने सां इस्तिक़ामत करे ॾेखारे तो इस्तिक़ामत करामत खां मथे आहे। संदन हिकिड़ो अजीबो ग़रीब वाक़ियो आहे, उहो आउं तव्हांजे आॾो हिते तफ़सील सां बयानु करणु चाहियां थो। हक़ीक़त में हिन वाक़े जो रावी मशहूर हिकिड़ो बुज़ुर्ग आहे शेख शुआइब नाले। उन वाक़ियो बयानु कयो आहे त हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि जेको आबिद ऐं ज़ाहिद ऐं अल्लाह ताला जो नेक बानो हो, सारी ज़िंदगी हुन ख़ुदा जे इबादत में गुज़ारी। ईअं सम्झो शाह साहिब रहमतुल्लाह ताला अलैहि जे बक़ौल त शहर जो ही मज़हब दुरूद पढ़ो त मां तव्हांखे अर्ज़ करे छॾियां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। असांजे सिंध जो कामिल वलीउल्लाह हज़रत शाह अब्दुल लतीफ़ हिताई साहिब रहमतुल्लाह अलैहि एॾनि अल्लाह जे बाननि जे लाइ फरमाए थो, मौज में सभु वथण यार कारण जत जे वल्लाहु बिकुल शैइन मुहीत। ही आर्याणी ओहञाण सब में पुनू पाण किन्हे ॿियो बरो चरे। अल्लाह जा बाना वथाण वोड़ींदा हुआ छाजे लाइ? पंहिंजे रब जी इबादत जे लाइ। उन्हनि जो इहो ख़्यालु हूंदो त वल्लाहु बिकुल शैइन मुहीत, अल्लाह ताला हर शइ जे मथां इहाते फरमाइण वारो आहे। तंहिंजे करे ख़ुदा जा बाना पंहिंजे रब जी इबादत में पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ। हमेशह हमेशह बरन पटन में वेही ख़ुदा जी इबादत में मसरूफ़ रहंदा हुआ। शाह साहिब रहमतुल्लाह अलैहि अहिड़नि जे लाइ फरमायो आहे, जित न पखी पेर तित टिमके बाहिड़ी ॿियो ॿारींदो केर खाहोड़ की अखीर रे। हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि भी उन्हनि बुज़ुर्गनि मज़ा हो जो सारियूं रातियूं जागी पंहिंजे रब खे रिझाईंदो हो। हिकिड़ी राति उन बुज़ुर्ग जो वाक़ियो आहे, जीअं मां तव्हांजे आॾो ॿुधायो आहे त रावी शेख शुएब फरमाए थो त हज़रत साहिब पंहिंजे बिस्तरे ते आरामी हा, इबादत करे करे सुता। राति जे टाइम ते जॾहिं निंड खे न आई, इबादत करण खां बाद आरामी थिया, खेनि ख़ुदा जे ज़ात बाबरकात वटां इल्हाम थियो। इल्हाम इहो मसइलो सम्झण जहिड़ो आहे त नबियनि जे तरफ़ वही ईंदो आहे, अल्लाह जे बाननि खे इल्हाम थींदो आहे। अल्लाह जे बाननि जे लाइ इल्हाम उन्हनि जे लाइ हुज्जत आहे। जेकॾहिं शरीयत मुहम्मदी अला साहिब सलात वसलाम जे ख़िलाफ़ नाहे त ॿियनि जे लाइ बि हुज्जत आहे।
लेकिन वही उहो त अल्लाह जो हूअं ई कलाम आहे जेको नबियनि ते नाज़िल थींदो आहे, हर हिक जे मथां नाज़िल आहे। अल्लाह ताला जा नेक सालिह बाना इल्हाम ज़रिए बि हिदायत हासिल कंदा आहिनि। हज़रत बायज़ीद बुस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि खे रात जो इल्हाम थियो आहे, ओ बायज़ीद बुस्तामी तूं मुंहिंजो ख़ासि नेक बानो आहे, तुंहिंजे भर में हिकिड़ो शहर आहे जंहिं शहर जो नालो आहे शमआन। उन शमआन शहर में सुभाणे ॾींहं जो हज़ारनि जे तादाद में यहूदी गॾु थींदा। सुभाणे हुननि जे ईद जो ॾिहाड़ो आहे। ऐं प्यारा बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि, अल्लाह ताला अमर थो फरमाए तूं सुभाणे वञ हुननि जे ईदगाह में हुननि सां वञी शरीक। हज़रत बिस्तामी साहब रहमतुल्लाह अलैहि खे जाग थी पई ऐं दिल में सोचई ही कहिड़ो इल्हाम आहे, कहिड़ो आवाज़ आहे। आ मुस्लमान शमआन जे शहर में यहूदनि जे ईद जे ॾिहाड़े उन सां गॾिजी वञी उनमें शरीक थिया। ख़बर नाहे को मुंहिंजे मथां गज़ब इलाही नाज़िल थियो आहे, रब मूंखां नाराज़ थियो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मूंखे पंहिंजे बाननि मां कढी करे महाज़ अल्लाह यहूदनि ॾे थो मोकिले पियो। ॾाढो उनखे ॾुख थियो आहे। ॾुख हमेशह उनखे थींदो आहे जंहिंखे क़दुरु हूंदो आहे। हज़रत साईं खे वरी निंड अची वई आहे, वरी ॿियो दफ़ो इल्हाम थियो आहे, टियों दफ़ो थियो आहे, टे दफ़े इल्हाम में वज़ाहत थी आहे। ऐं मुंहिंजा प्यारा बाना मां तोखे पंहिंजनि ॿारनि में शुमार फरमायो आहे, तूं मूंखे सभिनी खां वधीक प्यारो आहे। तुंहिंजे वञण में हिकमत आहे, दीन इस्लाम जो फ़ाइदो आहे। तूं वञ, मां रब तुंहिंजो मुहाफ़िज़ आहियां। हज़रत बिस्तामी साहब, हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि सुबुह जो थिया, यहूदन वारो लिबास पाए शहर शमआन में उन्हनि जे ईदगाह में यहूदन सां गॾिजी वञी ईद नमाज़ जो इंतज़ार करण लॻा। काफ़ी देर गुज़रण खां बाद में जंहिं महिल ईदगाह भरिजी वियो, हज़ारनि जे तादाद में यहूदी गॾिया। हुननि जो राहिब, हुननि जो पादरी, हुननि जो मौलवी, हुननि जो आलिम ख़ुतबे पढ़ण, ईद पढ़ण जे लाइ जीअं जो ईदगाह में पहुतो, पहुचण खां बाद में बि ख़ुतबे पढ़ण जे लाइ शुरूआत कयईं त हुनजी ज़ुबान बंदि थी वई, गोया हुन जे ज़ुबान ऐं वात जे मथां लगाम अची वियो हुजे। हेॾे होॾे वाझाइण लॻो, काफ़ी देर ताईं बि सारी महफ़िल जो जाइज़ो वठण लॻो, पर हुनजी ज़बान कान पई उथले। आख़िरकार माण्हू तंग थी हुनखे चवण लॻा, ऐं असांजा मौली साहब, ऐं असांजा राहब, छो भला सुबुह खां सवेर असांखे इंतज़ार कराए कराए देर सां पहुतो आहे, पहुचण खां बाद बीठो आहे, बीहण खां बाद में तुंहिंजी ज़बान बंदि आहे, काफ़ी टाइम गुज़री वियो आहे, ॻाल्हाए नथो सघीं, ॻाल्हि कहिड़ी आहे? यहूदनि जो राब चवण लॻो आहे, छा कयां, नथो ॻाल्हाए सघां, मुंहिंजे ज़ुबान खे हिकिड़े मुहम्मदी बंदि करे छॾियो आहे। मां सम्झां थो असांजे हिन महफ़िल में को मुहम्मदी वेठो आहे, असांजे इम्तिहान जे लाइ आयो आहे, असांखां कुझु मज़हब जे बारे में, असांजे मज़हब जी सचाई ॾिसण जे लाइ आयो आहे। उहो हिकिड़े मौजूदु आहे, उनजे असर मुंहिंजे मथां एतिरो त असरु कयो आहे जो मां ॻाल्हाए कोन थो सघां, मुंहिंजे ज़ुबान जे मथां लगाम अची वियो आहे। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। जमल यहूदन जे उन राहब इहा ॻाल्हि कई त यहूदी कावड़ में उथी बीह रहिया ऐं चवण लॻा, ऐं असांजा आलिम उहो असांखे ॾेखार त कहिड़ो आहे, असीं उनखे क़त्ल करे छॾियो। आलिम यहूदन जे चयो त न, क़त्ल हुनखे कोन कंदासूं, हुनखे इल्म जे ज़रिए मात कंदासूं। हा, हुन खां हिकिड़ा सवाल थो कयां, जेकॾहिं सवालनि जा जवाब ॾेई वियो त ठीकु, पर जेकॾहिं न ॾेई सघियो त पोइ असां हुनखे क़त्ल करण में हक़ बजानिबा आहियूं। इहा ॻाल्हि सभिनि खे क़बूल थी। सभिनि चयोसीं ठीकु आहे, तव्हां सवाल कयो। पर हाणे सुञापे कीअं हज़ारनि जे तादाद में उन्हनि जे लिबास में वेठो आहे, कंहिंखे ख़बर कान्हे कहिड़ो आहे। यहूदनि जे आलिम चयो, ओ मुहम्मदी तोखे अल्लाह जे ज़ात ऐं प्यारे नबीअ जो कसम आहे, महिरबानी करे ज़ाहिर थी तोखां असां सवाल पुछूं। हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि जमल अल्लाह पाक जो कसम ऐं नालो मुबारक ॿुधो, उथी बीठा त सुभान अल्लाह, हुनजो चेहरो सुभान अल्लाह, अल्लाह जे बाननि जो चेहरो हूंदो आहे। ज़ुकिर अल्लाह, ख़ुदा जे बाननि जो चेहरो मुबारक अहिड़ो त सुहिणो हूंदो आहे जो ॾिसण सां अल्लाह यादि अची वेंदो आहे। ख़ुदा जे बाने ॾे सभिनि अखियूं खणी निहारियो, सभिनि जे मजबूरन ज़ुबान मां गोया सुभान अल्लाह निकिरी पे वियो। आलिम हुनखे चयो, तव्हां चुप थियो, मां हिन खां सवाल थो कयां। ऐं बा यज़ीद, ऐं अबू यज़ीद बिस्तामी, मां तोखां 60 सवाल कंदुसि, पर ईअं कोन थींदो त हिकिड़ो सवाल कयां पोइ जवाब ॾे, ॿियो सवाल कयां पोइ जवाब ॾे, टियों सवाल कयां पोइ जवाब ॾे, ईअं न।
बलक मां 60 सुवाल नंबर वार करे वेंदुसि, तूं ख़ामोश थी ॿुध, वरी उन खां पोइ वरी नंबर वार अहिड़े तरीक़े सां तूं जवाब ॾे। हज़रत अबी अज़ीज़ बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैह उन्हनि खे चयो, ठीकु आहे, मूंखे तव्हांजे सुवालनि जा जवाब ॾियणा आहिनि, भली तव्हां सवाल कयो। उन्हनि जे आलिम सवाल करणु शुरू कया। उन्हनि सुवालनि जो तफ़सील मां तव्हांखे पहिरीं उन वांगुरु ॿुधाए थो वञा जहिड़े तरीक़े सां उन यहूदनि जे आलिम 60 सुवाल कया हा। उन 60 सुवालनि खे तव्हां ॿुधो, उन खां बाद में वरी उन जा जवाब हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह जे ज़बान सां ॿुधो। दुरूद शरीफ़ मुंहिंजे हबीब ते पढ़ंदा हलियो। اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه। परो साल ही आहे, उहा हिकु शइ कहिड़ी आहे जंहिं जहिड़ी ॿी का शइ न आहे। उहे 2 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 3 का बि शइ न आहे। 3 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 4थी शइ का बि न आहे। 4 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 5 शइ न आहे। 5 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 6 शइ न आहे। 6 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 7 शइ न आहे। 7 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 8 शइ न आहे। 8 ॼणा केरु आहिनि जन जहिड़ो नाओ न आहे। 9 सवाल 9 शख़्स कहिड़ा हुया जन जहिड़ो 10 न हो। 10 सवाल 10 शयूं कहिड़ियूं आहिनि जन जहिड़ी 12 शइ का 11 शइ का बि न आहे। 11 सवाल 12 शयूं ॿुधायो जन जहिड़ी का बि शइ न आहे। 12 सवाल 13 ॼणा ॿुधायो। 13 सवाल उहा कूड़ी क़ौम ॿुधायो जेका कूड़हण जे बावजूद जन्नत में वेंदी। 14 सवाल सच खे मञीदड़ क़ौम उहा कहिड़ी आहे जेका सच ॻाल्हाइण जे बावजूद बि दोज़ख में वेंदी। 15 सवाल जिस्म अंदर रूह कहिड़े हंधि रहे थो, जिस्म में रूह जे रहण जो हंध ऐं जाइ ॿुधायो। 16 साल ज़ारियात ज़रवन जी माना छा आहे। 17 साल हामिलात वकरनि जी माना छा आहे, उहे केरु आहिनि। 18 साल जारियात युसरन छा आहिनि। 19 साल मुक़स्सिमात अमरन केरु आहिनि। 20 साल उहा शइ कहिड़ी आहे जेका बिना रूह जे बि साहु खणे थी। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिही व असहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। उन खां बाद में 21 सवाल तो करे त जन 14 बेजान शयुनि रब करीम सां कलाम कयो आहे, उहे कहिड़ियूं शयूं आहिनि। 22 सवाल उहा कहिड़ी क़बर हुई जेका क़बर वारे खे खणी हलंदी घुमंदी रहंदी हुई। 23 सवाल उहो कहिड़ो पाणी हो जेको न आसमान जो हो न को ज़मीन जो हो। 24 सवाल 4 शयूं ॿुधायो जेके न जिन्ननि मां पैदा थियूं न इंसाननि मां पैदा थियूं न पीउ जे पुठी मां पैदा थियूं न माउ जे पेट मां पैदा थियूं। उन खां बाद 25 सवाल त ज़मीन ते पहिरियों परो रब्तो कंहिंजो विढ़ो। 26 सवाल उहा कहिड़ी शइ आहे जंहिंखे ख़ुदा ताला ख़ल्क़े पोइ वरी ख़रीद बि कयो। 27 सवाल उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक़ पाण अल्लाह हुआ, उन जे बावजूद उनखे अल्लाह वरी अज़ीम बि चयो आहे। 28 सवाल उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक़ पाण ख़ुदा आहे पर उनखे अल्लाह ज़बून ऐं कमज़ोर सॼो आहे। 29 सवाल आवाज़नि में बिछड़ो आवाज़ कंहिंजो आहे। 30 सवाल उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक़ पाण ख़ुदा आहे पर वरी उन बाबति ॿिए खां पुछा बि कयाई। 31 सवाल इहो आहे त भलियूं औरतूं कहिड़ियूं आहिनि। 32 सवाल ॿार कहिड़ा भला आहिनि। 33 सवाल त वहट कहिड़ा भला आहिनि। 34 सवाल जबलनि में भलो जबल कहिड़ो आहे। 35 सवाल महीननि में भलो महीनो कहिड़ो आहे। 36 सवाल रातनि में भली राति कहिड़ी आहे। 37 सवाल तामत छा खे चइबो आहे। 38 सवाल उहो कहिड़ो वण आहे जंहिंमें 12 डार हल, हर डार में 3 टारियूं हल, हर टारीअ में 5 गुल हल। उन्हनि गुलनि जी हालत ही आहे जो 3 गुल सदाई छांव में हल ऐं 2 गुल सदाई उस में हूंदा हल। सराशरी बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना
محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه 39 साला उहा बिना रूह वारी कहिड़ी शइ आहे जंहिं ते तवाफ़ फर्ज़ बि कोन हुयो पर हुन वरी बि काबतुल्लाह जो तवाफ़ कयो हुयो 40 साला नबी केतिरा हल ऐं उलुल अज़म रसूल उन्हनि में घणा हल 41 साला उहे 4 शयूं जंहिंजो असुल हिकु आहे पर उन्हनि जो रंग ऐं मज़ो मुख़्तलिफ़ आहे से ॿुधायो 42 साला नकीर छा आहे 43 साला कितमीर छा आहे 44 साला फतील छा आहे 45 साला सुंद छा आहे 46 साला लबद छा आहे 47 साला तम छा आहे 48 साला गदह आवाज़ में छा चवंदो आहे 49 साला त ढगो रंभ में छा चवंदो आहे 50 साला त कुतो भौंकंदो आहे त छा चवंदो आहे 51 साला त घोड़ो हिणक में छा चवंदो आहे 52 साला त मोर ॿोली में छा चवंदो आहे 53 साला त उठ आवाज़ में छा चवंदो आहे 54 साला त हिकिड़ो अहिड़ो बि आहे जो न जिन आहे न इंसान आहे पर उन ॾांहुं अल्लाह ताला वही फरमाई आहे उहो ॿुधायो 55 साला चित्र ॿोलीअ में छा चवंदो आहे 56 साला बुलबुल आवाज़ में छा थी चवे 57 साला ॾेडर आवाज़ में छा चवंदो आहे 58 साल जंहिंमहिल डंढोरो पिटियो वेंदो आहे यानी ऐलान जे लाइ को साज़ वॼाए वेंदो आहे उन डंढोरे मां कहिड़ो आवाज़ निकिरंदो आहे 59 साला राति ऐं ॾींहुं गुज़री वेंदा आहिनि त काॾे हलिया वेंदा आहिनि 60 आख़िरी साला त इस्म आज़म छा आहे हाणे इहे सवाल तव्हां ॿुधा अल्लाह जे तवक्कल ते हाणे जवाब ॿुधो दुरूद मुंहिंजे आका ते पढ़ंदा हलिजो वरी मुंहिंजे हबीब ते दुरूद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि अल्लाह ताला जे बाने हथड़ा कया अल्लाहुम्मा अंत शाहिद अला मा तक़ूलून व अंतल मुस्तआन व अलैक तुक़लान ऐ मुंहिंजा मौला तूं सभु कुझु मुंहिंजे हाल खां वाक़िफ़ आहीं ऐं ही मूंखां जेके सुवाल करे रहिया आहिनि उन्हनि सभिनि जे बारे में तो ते तवक्कल कयां थो ऐं तोखां मदद घुरां थो मूंखे तौफ़ीक़ अता फरमाए त मां जवाब ॾियां अल्लाह ताला जी जमल मदद पंहिंजे ॿारनि सां शामिल हाल थी पवंदी आहे त ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे ॿारनि खे उहो इल्मु अता फरमाईंदो आहे जंहिं इल्म खे लुदनी इल्मु चयो वियो आहे मिल्लतुन्ना हुन जो क़ुर पाक में ज़िक्र ईंदो आहे उहो लुदनी इल्मु अहिड़ो हूंदो आहे जो न कंहिं उस्ताद खां मिलंदो आहे न कंहिं मदरसे मां मिलंदो आहे दारिफ़ रूमी फरमाइनि था औलियारा हक़ कुन दे इल्मे नसीब बेकिताबो बेहिसाबो बेअदीब अल्लाह वान खे ख़ुदा ताला बिना उस्ताद जे बिना किताब जे इल्मु ॾींदो आहे अहिड़ो ॾींदो आहे जो इन इल्म जो मुक़ाबिलो कोन कंदो आहे इल्मु अहले दिल न अज़े मकतब बवदे बल्कि अज़े तलकीन खास रब बवदे अल्लाह वारनि जो इल्मु बिना उस्ताद जे हूंदो आहे वो अल्लाह जे तलकीन सां हूंदो आहे अल्लाह जे बाने जमल दुआ घुरी अल्लाहुम्मा अंत शाहिद अला मा तक़ूलून व अंतल मुस्तआन व अलैक तुक़लान उन खां पोइ जवाब शुरू थो करे नंबर वार चवे थो अदा तो चयो आहे पारी शइ जंहिं जहिड़ो को ॿियो कोन्हे उहो अल्लाह ला शरीक लहू फहुवल्लाहुल वाहिदुल क़हार उहा हिकिड़ी ज़ात आहे जंहिं जहिड़ो ॿियो को बि कोन्हे को ला शरीक रब्बा वाहिदा वाहिदुल क़हार आहे ॿिए नंबर में ॿियो साल जो जवाब ई आहे तो चयो ॿ शयूं कहिड़ियूं आहिनि जंहिं जहिड़ी टी शइ का बि कान्हे उहे ॿ शयूं आहिनि हिकिड़ो ॾींहुं त ॿी राति ॾींहुं राति जहिड़ो टियों आहे ई कोन को टियों साल तो कयो त टे शयूं जन जहिड़ी चौथी शइ का बि कान्हे से कहिड़ियूं उहे टे शयूं हिकिड़ो अर्श आहे ॿियो कुर्सी आहे त टियों कलम आहे चौथे सवाल जो जवाब तो चयो चार शयूं जन जहिड़ी पंजी शइ कान्हे उहे चार किताब ज़बूर तौरेत अंजील क़ुरान ज़बूर दाऊद नबीअ ते लथो तौरेत हज़रत मूसा ते लथो इंजील हज़रत ईसा ते लथो ऐं क़ुरान मुंहिंजे मिठे मुहम्मद मुस्तफ़ा ते लथो हिकिड़े शाइर फरमायो आहे
तौरेत बर ईसा इंजील बर ईसा व तौरेत बर मूसा शुद्ध महव बयक नुक़्ते फुरक़ान मुहम्मद। तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इंजील ईसा ते नाज़िल कयो, तौरेत मूसा ते नाज़िल कयो, ज़बूर दाऊद ते नाज़िल कयो, पर क़ुरान पाक जी हिकिड़ी आयत लथी, हिकिड़ी आयत लहण सां सभु किताब मनसूख़। हेॾा पंजो सवाल तो पुछो हो, पंज शयूं जन जहिड़ी छहीं शइ का बि कान्हे, उहे पंज वक़्त नमाज़ जा आहिनि। छहों साल आहे तो चयो छह शयूं कहिड़ियूं जन जहिड़ी सतीं शइ न आहे। उनजे लाइ मां तोखे ॿुधायां तो छह ॾिहाड़ा आहिनि। अल्लाह ताला कुरान पाक में फरमाया वलक़द ख़लक़ना समावाति वल अर्द वमा बैनहुमा फी सित्तति अय्याम। अल्लाह ताला फरमाया असां आसमाननि खे ऐं ज़मीननि खे ऐं जो कुझु उन्हनि जे विच ते आहे 6 ॾींहंनि में पैदा कयो हो। तुंहिंजे 6 साल जो जवाबु आहे तो चयो छह शयूं कहिड़ियूं जंहिं जहिड़ी सती कान्हे, उहे 6 ॾिहाड़ा आहिनि जंहिंमें अल्लाह पाक काइनात पैदा फरमाई। 7 सवाल जो जवाब ई आहे तो चयो 7 शयूं कहिड़ियूं जन जहिड़ी 8 शइ न आहे, उहे 7 ज़मीनूं हल जंहिंजे लाइ क़ुरान तो चवे अल्लज़ी ख़लक़ सबअ समावातिन व मिनल अर्द मिस्लहुन। रब करीम जी ज़ात बाबरकातुहू जंहिं 7 आसमान पैदा कया हल ऐं उन्हनि जहिड़ियूं 7 ज़मीनूं बि अल्लाह ताला पैदा कयूं। 7 शयूं इहे आहिनि जंहिं जहिड़ी 8 शइ आहे ई कान का। तो चयो 8 ॼणा उहे केरु आहिनि जन जहिड़ो नाओ कोन आहे, से 8 हामिलीन अर्श आहिनि। अल्लाह ताला फरमायो आहे वयहमिल अर्श रब्बिक फौक़हुम यौमइज़िन समानिया। रब करीम जी ज़ात बाबरकात जे अर्श मुअल्ला खे क़यामत जे ॾिहाड़े 8 मलाइक सगोरा खणंदा। दुरूद शरीफ बुलंद आवाज़। 9 फसादी हा जन साले अलैहिस्सलाम खे क़त्ल करण जी साज़िश कई हुई। 10 सवाल जो जवाब आहे तो चयो आहे 10 शयूं जन जहिड़ी 11 शइ न आहे से छा आहे। असल में मसइलो ही आहे त जेकॾहिं को उमरो ऐं हज गॾु अदा कंदो आहे त पहिरीं उमरो उन खां बाद में हज, उन जे मथां क़ुर्बानी लाज़िम थी पवंदी आहे। पर जेकॾहिं हू क़ुर्बानी नथो करे सघे, हुनजो हाल ग़रीबी आहे, त अहिड़े शख़्स जे लाइ क़ुरान पाक सहूलत कई आहे त तूं 3 रोज़ा अय्यामुल हज में रख ऐं 7 रोज़ा वापसि अची पंहिंजे घर रख। इहे 10 रोज़ा आहिनि। हाणे हे पुछे थो त 10 शयूं कहिड़ियूं जन जहिड़ी 11 शइ न आहे। ही जवाब तो दे फसियाम सलासत अय्यामिन फिल हज व सबअतिन इज़ा रजअतुम तिलका शरतुन कामिला। ये 10 शयूं 10 रोज़ा आहिनि जंहिं जहिड़ी 11 शइ आहे ई कान का। दुरूद शरीफ बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम। 11 सवाल में न पुछो आहे त 12 महीना 12 शयूं ॿुधायो जन जहिड़ी का बि शइ न आहे। 12 शयूं ॿुधायो जन जहिड़ी का बि शइ न आहे। जवाब तो ॾे इन इद्दत शुहूर इंदल्लाहि 12 शहरन फी किताबिल्लाह। 12 शयूं जन जहिड़ी का बि शइ कान्हे का। 12 महीना जन जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कलाम मजीद में ज़िक्र फरमायो आहे त तव्हां इन महीननि जे ज़रिए पंहिंजी मुंदूं मौसमूं शुमार कंदा हो। 13 सवाल हिन शख़्स कयो हो, 12 सवाल हिन शख़्स जो कयो हो त 13 ॼणा ॿुधायो उहे 13 ॼणा कहिड़ा आहिनि। सवालनि में मुग़ालतो त कोन थियो आहे न। 11 सवाल थी विया, हाणे 12 सवाल। 12 सवाल में छा त 13 ॼणा ॿुधायो 13 कहिड़ा। अल्लाह ताला जल जलालुहु अमन वालू कलाम पाक में हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जो किस्सो ज़िक्र कयो आहे। अल्लाह जो नबी फरमाए थो इन्नी रअयतु अहद अशर कौकबन वश्शम्स वल क़मर रअयतुहुम ली साजिदीन। यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजे वालिद खे चयो साईं बाबा मूं ख्वाब लधो आहे त 11 सितारा सिज ऐं चंड 11 ऐं 2 थिया 13 इहे मूंखे सजदो करे रहिया आहिनि। याकूब अलैहिस्सलाम फरमाया या बुनैया ला तक़सुस रुअयाक अला इख्वतिक फयकीदू लक कैदा। भाइरनि खे ॻाल्हि न ॿुधाइजां, तुंहिंजे लाइ सिट सिटरींदा, साज़िश कंदा। किसो याकूब यूसुफ अलैहिस्सलाम जो लंबो तफ़सीली आहे। आख़िरकार अल्लाह ताला हो ख्वाब सचो कयो। अगरचे यूसुफ अलैहिस्सलाम खे खूह में फिटो कयूं, विकामी वियो, मिस्र में जेल में पियो, वरी बादशाह थियो, वरी बादशाही खां पोइ वापसि आयो त हुन ख्वाब जो ताबीर
थियो उहे 11 भाउर ॿार हो पीउ ऐं 13 संदुसि मासी छो त माउ संदुसि वफ़ात करे वई। अल्लाह पाक जल जलालु अमन वालो ख्वाब सचो करायो जो यूसुफ अलैहिस्सलाम तख़्त ते वेठो 13 उनखे सजदो ताज़ीम जो कयो। सुवाल हो त 13 कहिड़ा हल कि उहे 13 उहे आ जन यूसुफ अलैहिस्सलाम खे सजदो कयो। मुजादा उन खां पोइ 14 सुवाल आहे उहा क़ौम कहिड़ी आहे जंहिं कूड़ ॻाल्हायो पर कूड़ ॻाल्हाइण जे बावजूद बि जन्नत में वेंदा। जो जवाब ई आहे त उहा कूड़ी क़ौम जेका जन्नत में वेंदी ते यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउ रहा जन याकूब अलैहिस्सलाम सां कूड़ ॻाल्हायो हो। ओ बाबा अकल हुज़ेबो असांजे भाउ खे बघड़ खाई वियो आहे हालांकि पाण खूह में फिटो करे आया हा बघड़ कोन खाधो पर कूड़ ॻाल्हायो पर वरी तौबा ताब थिया अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात राज़ी थियो उनखे वरी जन्नत नसीब फरमायई। इन सुवाल जो जवाब आहे त कूड़ ॻाल्हाइण वारी क़ौम कूड़ ॻाल्हाइण जे बावजूद बि जन्नत में वेंदासीं यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउ रहल। 14 सवाल तो कयो त जंहिं क़ौम सच खे मञियो पर सच मञण जे बावजूद बि दोज़ख में वेंदी बावजूद बि जन्नत में वेंदासीं यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउ रहल। 14 सवाल तो कयो त जंहिं क़ौम सच खे मञियो पर सच मञण जे बावजूद बि दोज़ख में वेंदी आहे क़ौम कहिड़ी आहे। इन जो जवाब इहा त सच खे मञींदड़ क़ौम उहा दोज़ख में जेका वेंदी उहे यहूदी ऐं नसारा आहिनि। कीअं हुननि मूसा ईसा खे अल्लाह जो सचो नबी मञियो पे यानी सच मञूं हज़रत मूसा बि सचो आहे हज़रत ईसा बि सचो आहे ॿिन्ही नबियुनि खे सच मञूं सच मञण जे बावजूद पर रसूलुल्लाह ते ईमान कोन आंदो इन जे करे दोज़ख में वेंदा। माना क़ौम अहिड़ी जंहिं सच त ॻाल्हायो पर सच ॻाल्हाइण जे बावजूद दोज़ख में वेंदा। माना कीअं हुन नबियुनि खे अॻियनि खे सचो चयो पर रसूलुल्लाह खे सचो कोन चयो इन जे करे जो सच कम वारो कोन थियो। दुरूद बुलंद आवाज़ पढ़ंदा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। 15 सवाल हुन सवाल कयो त जिस्म में रूह कहिड़े हंधि रहंदो आहे उनजी जाइ ॿुधायो। अल्लाह जे बाने हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि फरमायो त रूह जे रहण जी जाइ जिस्म में कन जे भरिसां आहे। कन जे भर में ख़ासि मक़ाम आहे जंहिं जाइ ते रूह रहंदो आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालुहु मन वालू रूह जो तालुक़ सॼे जिस्म सां कयो आहे पर हुन जे रहण जी ख़ासि जॻह जेका आहे कन जे भर में आहे। 16 सुवाल आहे तो चयो ज़ारियात ज़रवन छा खे चइजे। इन जो जवाब ई आहे त भलियूं भलियूं हवाऊं जेके चइनी तरफ़नि खां घुलंदियूं आहिनि इन्हनि खे अल्लाह जे पाक ज़ात में पाक कलाम में ज़ारियात ज़रवन चयो वियो आहे। तो सवाल 17 कयो त हामिलात वक़रन छा खे चइजे इन जी माना छा आहे। हामिलात वक़रन मज़ा मुराद कक्कर आहिनि कक्कर जेके बारिश खणी ईंदा आहिनि ऐं मुल्क जे मथां वसाईंदा आहिनि। तो सवाल कयो अरिड़हों त जारियात युसरन छा आहिनि। इन जो जवाब ई आहे त जारियात युसरन मज़ा ॿेड़ियूं आहिनि जेके माण्हुनि जा भार खणंदियूं आहिनि। माण्हू आसानी सां पंहिंजा भार खणी परे परे मक़ामात ते समुंडनि दरियानि जो सफ़र कंदा आहिनि। तो 19 सवाल कयो त मुक़स्सिमात अमरन केरु आहिनि। उन जो जवाब आहे मुक़स्सिमात अमरन माना अल्लाह जे मामलात खे तक़सीम करण वारा उहे मलाइक सॻोरा आहिनि जेके तक़सीमूं कंदा आहिनि। सलाह शरीफ बुलंद आवाज़ सां मुंहिंजे प्यारे हबीब ते वरी ॿियो दफ़ो सलाह अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। 20 तो सुवाल ही कयो आहे त बिना रूह जे उहा कहिड़ी शइ आहे जेका साहु खणंदी आहे। शइ आहे साहु खणे थी रूह कोन्हे। उन जो जवाब ई आहे उहा ज़मीन आहे। हदीसुनि में ईंदो आहे 2 दफ़ा साहु खणंदी आहे हिकिड़ो दफ़ो सियारे जे मुंद में ॿियो उन्हारे जे मुंद में। उन खां पोइ 21 सुवाल आहे त 14 बेजान शयूं कहिड़ियूं हुयूं यानी जानदार बि न आहिनि रब करीम सां ॻाल्हायो हुयऊं उहे 14 शयूं कहिड़ियूं आहिनि। हुन जो अल्लाह जे बाने जवाब ॾिनो उहे 7 ज़मीनूं ऐं 7 आसमान हा। अल्लाह ताला जो क़ुरान फरमाए फ़क़ाल लहा वलिल अर्दि तिया तौअन औ करहा क़ालता अतैना ताइईन। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात 7 ज़मीननि ऐं 7 आसमान खे फरमायो त ऐं ज़मीनो ऐं आसमानो अवां मजबूरी या ख़ुशी ॿिन्ही हालतुनि में मां अल्लाह जी फर्मा बरदारी कयो त ॿिन्ही जवाब ॾिनो रब सां ॻाल्हायूं अतैना ताइईन मौला असां तुंहिंजी ताबेदारी करण लाइ तयारु आहियूं। सवाल में त 14 शयूं बेजान कहिड़ियूं आहिनि जन अल्लाह सां कलाम कयो उहे 7 ज़मीनूं 7 आसमान हा। 22 सुवाल आहे उहा कहिड़ी क़बर हुई
जेका कब्र वारे खे खणी हलंदी रही आहे। कब्र में हमरा हुआ पर उनखे कब्र खयो घुमंदी वटे। जवाब न जो हुआ उहा कब्र मां मुराद मच्छी आ। कहिड़ी मच्छी? जेका यूनुस अलैहिस्सलाम जो हुनजे पेट में वियो हो। गोया मच्छीअ जो पेट यूनुस अलैहिस्सलाम जे लाइ कब्र हो। कब्र जे अंदर हुयो पर मच्छी समुंड जो सैर कंदी घुमंदी पे। 23 साल आओ पाणी कहिड़ो आहे जेको न आसमान जो हो न को ज़मीन जो हो। जवाब मिलियो 23 साल जो जवाब इहा त वो पाणी आसमान जो बि न हो ज़मीन जो बि न हो। हज़रत बीबी बल्कीस रज़ी अल्लाह ताला अन्हा घोड़नि जो पघर शीशे में गॾु करे सुलेमान अलैहिस्सलाम ॾांहुं मोकिलियो हो। अल्लाह जे नबी खे चई न को ज़मीन जो आहे न को आसमान जो आहे, ॿुधाए ख़ुदा जो नबी ॿुधायो त घोड़नि जो पघर मूं ॾांहुं मोकिलियो थी। 24 साल 4 शयूं ॿुधायो जेके न जिन्ननि मां पैदा थियूं न इंसाननि मां पैदा थियूं न पीउ जे पुठी मां पैदा थियूं न को माउ जे पेट मां पैदा थियूं। आहिनि 4 शयूं पर उहे कहिड़ियूं आहिनि? जवाब मिलियो 4 शयूं ही आहिनि जेके न को जिन्ननि मां पैदा थियूं न को इंसाननि में पैदा थियूं न को पीउ जे पुठीअ मां पैदा थियूं न को माउ जे पुठीअ मां। पहिरीं शइ आहे इस्माइल अलैहिस्सलाम जो घेटो। 2 नंबर में साल अलैहिस्सलाम जी चाची। 3 नंबर में हज़रत आदम अलैहिस्सलाम। 4 नंबर में बीबी हवा। ये अहिड़ियूं शयूं आहिनि 4 जेके न जिन मां पैदा थियूं न इंसान मां न पीउ जे पुठीअ मां न माउ जे पेट मां। उन खां पोइ 25 सुवाल आहे ज़मीन ते पहिरों कंहिंजो रतो हारियो वियो। जवाब चई त पहिरों रतो हाबील जो हारियो वियो। छाजे करे त हाबील खे पंहिंजे सॻे भाउ काबील हसद जे करे क़त्ल कयो हो। 26 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंखे ख़ुदा ताला ख़ल्क़े वरी पोइ ख़रीद पाण कयो? ख़ालिक बि पाण ख़रीदण वारो बि पाण। उनजो जवाब आहे अल्लाह पाक मोमिन जी जान पैदा कई आहे, पैदा करे वरी ख़रीदार पाण बणियो आहे। इन्नल्लाह इश्तरा मिनल मुमिनीना अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह। ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो मां रब करीम मोमिननि सां वापार कयो आहे जो उन्हनि खां मूं ख़रीद कयो आहे सदुनि जान खे ऐं मालनि खे। उन्हनि जे एवज़ में मां रब उनखे जन्नत नसीब फरमाईंदुसि। 27 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ुदा पाण ख़ालिक आहे पर ख़ालिक हुजण जे बावजूद ख़ुदा ताला हुनखे अज़ीम चयो आहे। इन जो जवाब ई आहे त ख़ुदा तबारक व ताला मकर खे अज़ीम चयो आहे। इन कैदकुन अज़ीम। ऐं औरतुओ तव्हांजो मकर तमामु वॾो आहे। बाननि जे अफ़आलनि जो ख़ालिक ख़ुदा हूंदो आहे पर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात न बाननि औरतुनि जे मकर खे अज़ीम सॼो आहे। जवाब अची वियो। 28 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक ख़ुदा आहे पर हुनखे अल्लाह ताला ज़बून बि चयो आहे कमज़ोर बि चयो आहे हालांकि ख़ालिक पाण आहे। जवाब इहो आहे अल्लाह ताला फरमाए थो इन औहनल बुयूत लबैतुल अनकबूत। रब पाक जल जलालु मन वालू कोरियर तांजेड़ो नंढड़ो हिकिड़ो जानवर आहे हुनजो ख़ालिक बि पाण आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुनजे घर खे हुनजे तानीअ खे तमामु कमज़ोर ऐं ज़बून घर सॼो आहे। जवाब अची वियो। 29 सुवाल आवाज़ में बुछड़ो आवाज़ कजो आहे। जवाब नहीं आवाज़ में बुछड़ो आवाज़ गॾ जो आहे। इन अनकरल अस्वात लसौतुल हमीर। 30 सुवाल आहे उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजो ख़ालिक पाण अल्लाह आहे ख़ल्क़ण खां पोइ वरी पुछा वरी ॿिए खां पियो पाण करे? जवाब न ॾियो आहे उहा हज़रत मूसा जी लठिया पुछेसि पियो अमा तिल्क बियमीन कया मूसा। हालांकि हर शइ जो ख़ालिक लठ जो ख़ालिक बि रब आहे पर वरी पुछे पियो मूसा इहो तुंहिंजे हथ में छा आहे? मूसा जवाब ॾियो लठिया टेक ॾींदो आहियां पापड़ छाणींदो आहियां बकरियूं चारींदो आहियां। इन सुवाल में हिकमत आहे। सुवाल ला इल्मी जे लाइ कोन हूंदो आहे। इल्म जे बावजूद बि सुवाल कयो वेंदो आहे। ख़ुदा ताला पंहिंजे हिकमतुनि खे पाण ॼाणंदो आहे। 31 सुवाल आहे भलियूं औरतूं कहिड़ियूं आहिनि? जवाब मिलियो भलियूं औरतूं पहिरीं बीबी फातिमत ज़हरा। 2 नंबर में खदीजतुल कुबरा। 3 नंबर में आयशा सिद्दीका। 4 नंबर में हज़रत बीबी मरियम ऐं 5 नंबर में हज़रत बीबी हवा। 32 सुवाल आहे भला बहर कहिड़ा आहिनि यानी दरिया भला कहिड़ा आहिनि? कि भला बहर पहिरों बहर सैहून जंहिंखे असां पंहिंजे ज़ुबान में महरान चऊं था सिंधु दरिया। ॾिसो अल्लाह जे बाने ज़िक्र कयो आहे। उन खां पोइ 2 नंबर में जयहून आहे। जयहून बल्ख जे मुल्क में आहे। 3 नंबर में दजलो आहे जेको बगदाद में वहंदो आहे। 4 नंबर में फुरात आहे जेका कूफे में वहंदी आहे। 6 नंबर में नील नदी आहे जेका मिस्र जे शहर में वहंदी आहे। अल्लाह जो बानो थो चवे 5 ई बहर भला आहिनि। 33 सुवाल आहे भला वहट कहिड़ा? जवाब भला वहट घोड़ा
34 साल जबल में भलो जबल कहिड़ो चे तूर सीना 35 साल महीननि में भलो कहिड़ो महीनो चे शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरआन सभिनी महीननि में भलो महीनो रमज़ान जो आहे जंहिंमें क़ुरान लथो आहे 36 साल रातनि में भली रात कहिड़ी आहे जवाब भली रातनि में रात लैलतुल क़द्र इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर जेका 1000 महीननि खां भली रात आहे उन खां पोइ 37 साल आहे ताम छा खे चइजे जतो ताम सूर फूकण वारे वक़्त में क़यामत जो नालो आहे उन खां पोइ वरी ॿियो साल आहे 38 वण कहिड़ो आहे जंहिंमें 12 डार हर डार में 30 डारियूं हर डारीअ में 5 गुल उन गुलनि जो नमूनो ही आहे जो 3 सदाई छांव में 2 सदाई उस में जीअं इहो वण जंहिंमें 12 डार सो वण साल आहे 12 डार 12 महीना हर डार में 30 डारियूं 30 ॾींहं हर डारी में 5 गुल 5 नमाज़ूं 2 सदाई उस में 2 पहरी 3 पहरी 3 सदाई छांव में सांझी सोमहणी ऐं फजर सलाह शरीफ बुलंद आवाज़ सल्ली अला सय्यदना मौलाना मुहम्मद वाली वसल्लम 39 साल उहा कहिड़ी शइ आहे जंहिंते तवाफ़ फर्ज़ बि कोन हो ऐं हुई बि बिना रूह जे पर काबे जो तवाफ़ कयईं जवाब मिलियो उहा बिना रूह वारी शइ हज़रत नूह नबीअ जी ॿेड़ी ही अल्लाह ताला जी ज़ात बरकात जो नबी जॾहिं तूफ़ान ते वियो आहे हेठि लथो आहे त ॿेड़ी अल्लाह जे नबीअ जी बैतुल्लाह जा 7 दफ़ा भेरो तवाफ़ करे छॾियो 7 चक्कर ॿेड़ी काचा हालांकि उहा बिना रूह जे बि आहे ऐं हुन ते फर्ज़ बि कोन्हे 40 साल नबी घणा उलुल अज़म उन्हनि में घणा जवाब ॾिनी त अंबिया सभु 1.25 लख आहिनि पर उलुल अज़म सभिनि में 313 पर सभिनि जो सरदार मुहम्मद करीम 41 साल उहे 4 शयूं जंहिंजो असुल हिकु आहे पर उन्हनि जो रंग मज़ो मुख़्तलिफ़ आहे कहिड़ियूं आहिनि जवाब ॾिनई उहे 4 शयूं असुल में हिकु आहिनि पर रंग मज़ो मुख़्तलिफ़ अथनि से कहिड़ियूं आहिनि वात अखियूं नक ऐं कन अखियुनि जो पाणी ॻाढ़ो थींदो आहे कननि जो पाणी खारो थींदो आहे नक जो पाणी किनो हूंदो आहे वात जो पाणी मिठो हूंदो आहे असुल हिकु आहे पर चइनी जो मज़ो ऐं रंग मुख़्तलिफ़ आहे 42 साल आहे नकीर छा आहे नकीर चइबो आहे खोखड़ीअ जे पुठीअ जे मथां हिकिड़ो गोल नुक़्तो हूंदो आहे हुनखे नकीर चइबो आहे 44 साल आहे फतील छा आहे जवाब ॾेई फतील खोखड़ीअ जे चीर में धागे जे मिसलती शइ हूंदी आहे 45 साल आहे सुंद छा खे चइजे जवाब आहे सुंद रुढुनि जे उन खे चइबो आहे 46 साल आहे लबद छा आहे जवाब ॾेई लबद बकरिन जे ॾास खे चइबो आहे 47 साल आहे तम छा आहे जवाब ॾेई तम अॻियुनि उम्मतनि जे लाइ ज़िक्र अचे थो 48 साल आहे त गॾु पंहिंजे आवाज़ में छा चवंदो आहे 48 साल जो जवाब ही आहे त गॾु जंहिं वक़्त में शैतान खे ॾिसंदो आहे उन महिल चवंदो आहे लानल्लाहुल मुस्तआज़ीन जेके ज़ुल्म सां ढल वसंदा आहिनि अलाह तन ते लानत करे ढल टैक्स अॼुकल्ह जो ज़ोरी वारो नाको सभिनी में अची वियो गॾा बि पिटेनि थो पियो ओ मुंहिंजा अदा उन खां बाद में 49 साल आहे त ढगो रंभ में छा चवंदो आहे जवाब इहा त ढगो चवंदो आहे सुब्हानल्लाह व बिहम्दिही कुतो भौंक में छा चवंदो आहे 50 साल आहे जवाब इहो त कुतो पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे वैलुल अहलिन नार मिन गदबिल जब्बार जेके दोज़खी ख़ुदा जे कावड़ जे करे जहन्नम में वेंदा तन जे लाइ वॾो वैल आहे 51 साल आहे घोड़ो हिरक में छा चवंदो आहे जवाब आहे घोड़ो पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे सुबहान हाफ़िज़ी इज़ा तफ़तिल अबताल बिल अबताल वस्तातिल रिजाल बिल रिजाल ओ मुंहिंजा मौला तूं पाक आहे जो तूं मूंखे जंग खां बचायो आहे जंहिं महिल जंग में मर्द में मैदान में विढ़ंदा आहिनि मुंहिंजा ख़ालिक तूं पाक आहे जो तूं मूंखे जंग खां बचाए छॾियो आहे 52 साल आहे मोर पंहिंजे ॿोलीअ में छा चवंदो आहे जवाब इहा त चवंदो आहे अर्रहमान अलल अर्श इस्तवा रब करीम पंहिंजे अर्श ते इस्तक़रार वरितो आहे 53 साल आहे उठ छा चवंदो आहे जवाब आहे उठ पंहिंजे आवाज़ में चवंदो आहे हस्बी अल्लाह व कफ़ा बिल्लाहि वकीला हिकिड़ो अहिड़ो बि आहे जो न जिन आहे न इंसान आहे पर उन ॾांहुं अल्लाह ताला वही कयो आहे उहो छा आहे जवाब ॾिनई 54 साल जो जवाब उहा माखीअ जी मखा औहा रब्बुका इलन नहल अन तखज़ी मिनल जिबाल बुयूता रब ताला जी ज़ात बरकात माखीअ जी मख ॾे वही करे चवे थो ओ माखीअ जी मख तूं जबलनि में वञी घर बणाए दुरूद मुंहिंजे हबीब ते
अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबी वसल्लम। 55 साल तित्र बोलीअ में छा चवंदो आहे? तित्र बोली में चवंदो आहे सुब्हानल्लाह रब्बिल अर्श अम्मा यसिफून। अर्श जो रब पाक आहे, माण्हू हुन जे तरफ़ जेके वसफ़ूं करे निस्बतूं कनि था उन्हनि खां पाक आहे। माण्हू चवंदा अलाह खे पुटनि धीअरनि, तित्र बि चवे थो त रब उन खां पाक आहे। आम तरह माण्हू जेका ख़ुदा जी वस बयानु कनि था ख़ुदा तंहिंखां पाक आहे। बुलबुल पंहिंजे ॿोलीअ में छा चवंदी आहे? 58 साल बुलबुल चवंदी आहे सुब्हानल्लाह हीन तुमसून व हीन तुस्बिहून। रब जी तारीफ़ हमदो सना पाकाई आहे सुबुह बि त शाम बि। ॾेडर पंहिंजे आवाज़ में छा चवंदो आहे? 57 साल ॾेडर वीचारो चवंदो आहे सुब्हानल्लाहिल माबूद फिल बरारी वल कफार। मुंहिंजो रब पाक पाक आहे, अहिड़ो रब पाक आहे जो बरनि ऐं बहरनि में झरनि ऐं झंगलनि में रब जी हमद ऐं सना पई हले। ऐलान वारो डंढोरो वॼाईंदो आहे, वो डंढोरे मां आवाज़ कहिड़ो निकिरंदो आहे? 58 साल जवाब न जो ही आहे त डंढोरे मां आवाज़ निकिरंदो आहे सुब्हानल्लाह हक़्क़न हक़्क़न उन्ज़ुर या इब्न आदम फी हाज़िहि दुनिया शर्क़न व ग़रबन मा तरा फीहा अबदन यबक़ी। रब पाक हक़्क़ा हक़्क़ा पाक ओ आदम जा बचड़ा ओलह ओभर दुनिया में निहार तोखे को बाक़ी नज़र अचे थो। हर शइ फना है, हमेशह रहण वारो मुंहिंजो रब्बुल आलमीन। 59 साल रात ऐं ॾींहुं केॾां वेंदा हल? जवाब हिन जो इहो आहे त अल्लाह जे इल्म में हूंदा हल, ॿिए कंहिंखे ख़बर कान्हे, न मलाइकनि खे न जिन्ननि खे। रात काॾे वेंदी आहे त ॾींहुं काॾे वेंदो आहे। आख़िरी जेको सचो साल आहे उहो ही आहे। अल्लाह ताला जो बानो फरमाए थो, सवाल आहे त इस्म आज़म छा आहे? अल्लाह जो बानो फरमाए थो इस्म आज़म जी का बि हद न आहे, पर ही बि इस्म आज़म आहे। व इलाहुकुम इलाहुन वाहिदुन ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। असांजो माबूद हिकिड़ो ई रब आहे ऐं उहो रब करीम आहे जेको रहमान बि आहे रहीम आहे। जंहिंमहिल 60 साल ख़ुदा जे वली ॿुधाए पूरा कया तंहिंमहिल सभिनी जूं आङुरियूं ॾंदे अची वियूं, सभिनि जे आॾो का बि गुंजाइश कान रही। ख़ुदा जे वलीअ फरमायो अञा सुवाल कयो त ॿुधायांव, जे न त मुंहिंजो हिकिड़ो सुवाल आहे मूंखे मुंहिंजे हिकिड़े सुवाल जो जवाबु ॾेई छॾियो। आलिम चयो हाओ हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैह आख़िरी हिकिड़ो सुवाल कयो, हिकु राजू लखांदा मट। अदा ॻाल्हि ॿुधो, तुंहिंजे 60 सालनि जा जवाब ॾिना अथमि, पर अञा ॿिया 60 सुवाल कंदे त बि ॾींदो सां मुंहिंजे हिकिड़े सुवाल जो जवाबु ॾे त जन्नत जी कुंजी छा आहे? आलिम ख़ामोश थी वियो, यहूदनि जो राहिब ख़ामोश थी वियो, ठप ठरी वियसि, का वधी कान ॾिनई, चप पियो चटे, खुशकी चढ़ी वियसि। सभई उथी बीठा, ओ असांजा राहिब, ओ असांजा मौलवी, ओ असांजा रूहानी पेशवा, मानियूं पघारूं हराम करे छॾियूं। असां तोते ख़र्च कया, हुन तोखे 60 सुवालनि जा जवाब ॾिना, तूं हिकिड़े सुवाल जो जवाब नथो ॾी। उहो राहिब चवण लॻो जवाब त अचे थो, पर तव्हां कावड़जी वेंदव। न कोन कावड़ पासे ते वाइदो कयो, ते वाइदो आहे मूंसां गॾु मुतफ़िक़ थींदो, चयो तोसां मुतफ़िक़ थींदासीं। जे भला जेकॾहिं तव्हां मुतफ़िक़ आहियो, वाइदो था कयो त ॿुधो सवाल अबू यज़ीद बिस्तामी जो आहे त जन्नत जी कुंजी कहिड़ी आहे? अदा जन्नत जी कुंजी आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जंहिंमहिल उन यहूदनि जे राहिब ईअं चयो आहे त जेके हज़ारे उते राहिब जा मुरीद वेठा, यहूदी वेठा, उहे यक ज़ुबान चवण लॻा ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जंहिंमहिल सभु मुस्लमान थी विया त उन वक़्तु वरी अल्लाह जे ज़ात मां बरकात वटां इल्हाम थियो, ओ अबू यज़ीद बिस्तामी, इहो ई कमु हो जो मां तोखे यहूदनि जे ईदगाह ॾे मोकिलियो आहे, जो तुंहिंजे हिकिड़े धक सां हज़ारे मुस्लमान बणिजी विया। अहिड़नि जे लाइ छा सां फरमायो रहिया अथई रात सुबुह वींदा साबिरी, लुव लुव मंझ लतीफ़ चए कर तन्हीअ जी तात, संदी जोग निज़ात भेरे कंहिं भाग मिड़े।
अल्लाह तरी फरमायो इत्तकुल्लाह वकूनू मा सादिकीन। शाह साहब अहिड़नि जे लाइ ईअं बि फरमाए थो जा आहीन ओता कुन में ताकी वटन वे हो सामी सफ़र हलिया दूर चिता एॾे हो छॾे सुख साणे हो मथे गंगा गजिया। अल्लाह जे बाननि सॼी ज़िंदगी अल्लाह पाक जे ख़ल्क़ जी ख़िदमत करे दीन जो रंग लगायो आहे। हिन मां हिकिड़े पासे हज़रत बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि जी फैज़ ऐं करामत ऐं सोबत जी ख़बर पवे थी ऐं ॿिए नंबर में इन मां इहा बि ख़बर पवे थी त कलमे शरीफ़ जी एतिरी त बरकत आहे जो हिकिड़े कलमे हज़ारनि जे तादाद में यहूदनि खे मुस्लमान बनाए छॾियो आहे। कलमो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरका जे हदीस मुताबिक़ एॾो फज़ीलत वारो आहे जो पाण करीम फरमायो क़यामत जे ॾिहाड़े 7 ज़मीनूं ऐं 7 आसमान बि जेकॾहिं तारादी जे पुण में रखिया वेंदा ऐं ॿिए पासे कलमे पाक खे रखियो वेंदो त 7 ज़मीनुनि 7 आसमान खां गरो थी पवंदो। अल्लाह ताला जे वलियनि जी सोबत काराइती आहे। अल्लाह तबारक व तआला जे वलियनि जी सोबत रंग लॻाईंदी आहे ऐं जेको ख़ुदा जे वलीअ जे सोबत में अची फैज़ वारो थींदो आहे उहो कतई कॾहिं बि गुमराह न थींदो आहे। उनजो फैज़ हमेशह हूंदो आहे। इहो ई बायज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह अलैहि हो जंहिंजी निगाह सां कई मर्द कई औरतूं जेके गुमराह हा ज़ानी हा शराबी हा सोबत में अचण खां बाद में अल्लाह जा नेक ऐं सालिह बाना बणिजी विया। इन ख़ुदा जे कामिल अकमल ख़ुदा जे प्यारे बानड़े जी वफ़ात 1261 हिजरी में आहे। उन अल्लाह ताला जे कामिल वलीअ जी मज़ार मुबारक बगदाद शरीफ़ जे शहर में आहे। उन अल्लाह तबारक व तआला जे प्यारे बानड़े जो फैज़ एतिरो वसीउ आहे जो तरीक़त जा साहिब सभई हिनखे चवंदा आहिनि त असांजे तरीक़े वारनि सभिनि जो सुल्तान आहे सभिनि जो बादशाह आहे। उन ख़ुदा जे कामिल बाने हज़रत अबू यज़ीद बिस्तामी रहमतुल्लाह ताला अलैहि जंहिंजो नालो तैफूर बिन ईसा बिन सरोशान हो ऐं इहो अल्लाह जे बाने जो इहो फैज़ हो जंहिं ख़ुदा जे ख़ल्क़ खे तमामु घणो फैज़ वारो बणायो। अल्हम्दुलिल्लाह मूंखे ख़ुशी हिन ॻाल्हि जी आहे त मां हिकिड़ो पुराणो दोस्तनि सां वाइदो कयो हो त अॻे मां हिकिड़ी महफ़िल में सिर्फ़ु 20 सवालनि जा जवाब ॾेई सघियो हुउसि ऐं काफ़ी दोस्तनि जे मुतालबे खां बाद अल्हम्दुलिल्लाह ख़ुदा मूंखे मौक़ो नसीब फरमायो जो मां तमामु 60 सवालनि जा जवाब तव्हां ॾाढो पेश कया आहिनि। उमेद त तव्हां दोस्त हिन मां फ़ाइदो वठंदा ऐं मूं गुनाहगार जे लाइ दुआ घुरंदा ऐं दुआ सां गॾोगॾु मुंहिंजे औलाद लाइ बि दुआ घुरंदा। अल्लाह ताला उनखे नेक सालिह आलिम बा अमल बनाए। हर मुस्लमान खे ख़ुदा ताला अल्लाह जे बाननि जी सोहबत नसीब फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। اللهم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار اللهم ارزقنا حبك وحب حبيبك صلى الله عليه وسلم وحب عمل يقربنا إلى حبك يا الله ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا